फ्रेंड्स, आज मैं ਤੁਹਾਡੇ ਲਈ बड़ी मजेदार वीडियो लेके आई हां। होप ਤੁਹਾਨੂੰ ਸਾਰਿਆਂ ਨੂੰ पसंद आएगी। ਤੇ ਚਲੋ ਸ਼ੁਰੂ ਕਰਦੇ ਹਾਂ ਅੱਜ ਦੀ ਵੀਡੀਓ। ਅੱਜ ਅਸੀਂ ਬਣਾਵਾਂਗੇ ਮਕੇਨ ਆਲੂ ਟਿੱਕੀ ਤੇ ਉਹਦੇ ਲਈ ਉਹਨੂੰ ਫਰਾਈ ਕਰਨ ਲਈ ਵੀ ਕਿਸੇ ਵੱਡੇ ਦੀ ਹੈਲਪ ਲਓ। ਟਿੱਕੀ ਬਣਾਉਣ ਲਈ ਸਾਨੂੰ ਚਾਹੀਦਾ ਹੈ मकेन आलू टिक्की एक पैक, कटे हुए प्याज, हरी चटनी, टिक्कियां बिल्कुल रेडी है सर्व करने ली। हुण नहीं करेंगे लाइक शेयर ते कमेंट ते सब्सक्राइब जरूर करियो।